जी नमस्कार, में कुसुम शर्मा अंतरा, लेखिका, कवित्री, गज़लकार, गीतकार। अज्ज बड़ा खुशी दा विशे ऐ जे इंटरनेशनल डोगरा सोसाइटी अपना स्थापना दिवस दी पैह्ली बरसगंढ मना करदी ऐ। इस खुशी दे मौके पर में समस्त टीम गी दिल दी गैहराइयें कशा दा मुबारकबाद दिन्नी आं, जेह्ड़े ओह् डोगरी भाशा ते डोगरी दे विरसे दे प्रचार प्रसार लेई इन्ना कम्म करा करदे न। श्री ललित जी, श्री नकुल जी, श्री विक्रांत जी, सना जी, तविशी जी, तुसें सारें गी मती मती बधाई। तुस डोगरा इतिहास, डोगरा लाब्बा, डोगरा खान पान, हर चीज तुसें अज्ज सामनै आह्नियै सारें गी दस्सा करदे ओ। इस शुभ कम्म लेई तुसें मतियां मतियां मुबारखां। माता रानी करै तुसेंगी खूब खुशियां मिलन ते तुस बद्ध कोला बद्ध साढ़े डोगरी विरसे आस्तै कम्म करदे र'वो, इ'यां गै डोगरी दा प्रचार प्रसार करदे र'वो।